अस्सलाम वालेकुम दोस्तों अल्लाह ताला ने इंसान को तख्लीक किया है और ना सिर्फ तख्लीक किया है बल्कि खूबसूरत तख्लीक किया है। दोस्तों खूबसूरती में उसकी जिल्द, उसके बाल, बाकी उसका स्ट्रक्चर, आँखें, नाक, कान वगैरह, और इसके साथ साथ नाखून भी पैदा किए हैं। और आज हम जो बात करेंगे वो नाखून के मुतल्लिक़ है, यानी कि इनग्रोइंग नेल के मुतल्लिक़ है। लेकिन दोस्तों नाखून ना सिर्फ खूबसूरती के काम आते हैं बल्कि ये इंसान को बैरूनी चोट, उसकी उंगलियों वगैरह को बैरूनी चोट से बचाते हैं और बारीक से बारीक काम करना या ज़मीन से कोई बारीक चीज़ उठाने में मददगार साबित होते हैं और ये इंसान की खूबसूरती को चार चांद लगा देते हैं दोस्तों। लेकिन बाद वजूहात की बिना पर इनमें बदसूरती नुमाया हो जाती है या मुख्तलिफ बीमारियां हो जाती हैं, और इनमें एक बीमारी इनग्रोइंग नेल की भी है। इनग्रोइंग नेल यानी कि खून जो नाखून है उसका ज़ेरे जिल्द चले जाना, किनारों के ऊपर वो बढ़ता इस तरीके से है कि वो जिल्द को छीलता है और वहाँ पे रेशा पड़ जाता है, दर्द शिद्दत के साथ होती है दोस्तों। इसको कहते हैं इनग्रोइंग नेल। अगर हम इसकी वजूहात में बात करें तो इंसान के बैरून जिल्द और नाखून, बाल वगैरह, ये सारे के सारे बैरूनी चोट के अलावा सारे के सारे अंदरूनी वजूहात की वजह से तकलीफ़ में मुब्तला होते हैं, जैसे कि इनग्रोइंग नेल में खून की कमी, एक्जिमा, सीने के अमराज और लिवर उसके अमराज, इसके साथ साथ गंजापन, थायराइड ग्लैंड की खराबी या थायराइड ग्लैंड की ज़्यादती और फौलाद की कमी वगैरह शामिल हैं। इसके अलावा ज़हनी डिप्रेशन या ज़हनी अमराज की बिना पर भी ये मसाइल शुरू हो जाते हैं। और इसमें अगर हम चाहते हैं कि हमारे नाखून खूबसूरत रहें और बग़ैर तकलीफ़ के ये हमारी खूबसूरती में मददगार साबित हों, तो उसके लिए हमें कुछ परहेज़ भी करना पड़ेगी। इनके सफाई सुथराई का ख्याल रखें, अच्छा खाएं, अच्छा पिएं और मुनासिब मिक़दार में पानी पिएं, नींद पूरी करें और गम फिक्र से आज़ाद रहें। और तमाम ऐसी अद्वियात, ऐसी खुराकें जैसे कि बंद पैकेट की चीज़ें हैं, बेकरी आइटम या ऐसी तमाम चीज़ें जिनमें केमिकल्स का इस्तेमाल किया जाता है, उनसे हमें परहेज़ करना ज़रूरी है। हल्की फुल्की वॉक करें, जल्दी सोएं, जल्दी उठें, ताकि आप तमाम किस्म की फ़िक्र और परेशानियों से आज़ाद रह सकें दोस्तों। इसमें जो सबसे पहली दवा इस्तेमाल होती है वो है फ्लोरिक एसिड। फ्लोरिक एसिड ये एक आज की मर्ज़ की दवा है, यानी कि सिफिलिस की दवा है, और सिफिलिस के जो सिफिलिटिक अमराज हैं उन पे बहुत अच्छा काम करती है। और इसमें नाखून जिल्द के अंदर गड़ने शुरू हो जाते हैं और इसके साथ साथ उंगलियों, हाथों की उंगलियों की सोजिश होती है और इन पर ज़ख्म बन जाते हैं और ज़ख्मों के किनारे सुर्ख होते हैं। इसकी जो ज़्यादती है वो गर्म चीज़ों से, गर्म मशरूबात से और सुबह के वक्त इसमें ज़्यादती होती है, और सर्द चीज़ों से इसमें कमी वाक़या होती है, जैसे कि फ्लोरिक एसिड की जनरल अलामात में भी आप इसका मुशाहदा कर सकते हैं। तो इसके बाद जो दवा आती है वो ग्रेफाइट्स। ग्रेफाइट्स भी आप जानते हैं कि एक ठंडे मिजाज की दवा है। ऐसे तमाम अमराज जिनकी एग्रावेशन सर्दी के मौसम में सर्द चीज़ों से होती है,
ان کے لیے گریفائٹس ایک اچھی دوا ہے۔ گریفائٹس کے ناخن جو ہوتے ہیں وہ موٹے ہو جاتے ہیں اور سیاہ ہو جاتے ہیں، یہ کھردرے ہوتے ہیں اور ناخن خستہ حال ہوتے ہیں۔ اس کے ارد گرد کے ریشے پھولے ہوئے ہوتے ہیں اور اس کی پیروں پر بدبودار پسینہ بھی نمایاں ہوتا ہے۔ اس مریض کو سردی لگتی ہے، قبض کا شکار ہوتا ہے، گرم چیزیں اسے سکون دیتی ہیں اور سردی سے یہ پرہیز ہوتا ہے اور یہ موٹاپے کا شکار ہوتا ہے اور ٹھوس جسم کا مالک ہوتا ہے۔ اگر ایسی علامات ہوں تو آپ گریفائٹس لے کر انگروئنگ نیل کے مریض کو ٹھیک کر سکتے ہیں۔ اس کے بعد ہے ہیپر سلفر۔ ہیپر سلفر بھی ایک ٹھنڈی دوا ہے اور اس میں پسینہ جو ہوتا ہے بہت بدبودار ہوتا ہے۔ گریفائٹس کے پاؤں میں پسینہ جو آتا ہے وہ بدبودار ہوتا ہے، اس کا پخانہ بدبودار ہوتا ہے اور اسی طریقے سے ہیپر سلفر میں بھی جو اخراجات ہوتے ہیں وہ سمیل والے ہوتے ہیں، بدبودار ہوتے ہیں۔ اس کے ناخن جو ہوتے ہیں ان کے کناروں پر ریشہ پڑ جاتا ہے اور یہ درد سے پرہیز ہوتے ہیں، سینسیٹیو ٹو ٹچ ہوتے ہیں اور سردی سے بھی یہ حساس ہوتے ہیں۔ انہیں گرم چیزوں سے سکون ملتا ہے اور ان میں جو ریشہ ہوتا ہے اس میں خون ملا ریشہ شامل ہوتا ہے، یعنی کہ اس کا ریشہ صاف نہیں ہوتا لیکن اس میں خون ضرور ملا ہوتا ہے اور پردرد ہوتا ہے۔ ایک دوائی ہے میگنٹ سے تیار ہوئی ہے، میگنٹ پول آرٹیریس۔ یہ دوا بھی انگروئنگ نیل میں بہت اچھا کام کرتی ہے اور اس میں عام طور پر ریشہ وغیرہ نہیں ہوتا لیکن درد بہت زیادہ ہوتی ہے۔ ریشے کے بغیر اگر ناخن درد کریں اور انگروئنگ نیل ہو تو میگنٹ پول آرٹیریس اچھا کام کرتی ہے۔ اس کے بعد اگر زخم ہو جائیں، کناروں پر زخم ہو تو سب سے پہلی دوا نائٹرک ایسڈ ہے۔ نائٹرک ایسڈ یہ بھی پردرد زخموں کی دوا ہے اور ایسے زخموں کی دوا ہے جن میں سے خون بہت جلد باہر کی طرف نکل آتا ہے۔ اس مریض کو غصہ بہت زیادہ آتا ہے، یہ بھی اسے بھی سردی لگتی ہے اور اس کے پیشاب میں گھوڑے کے پیشاب جیسی بدبو آتی ہے، یعنی کہ بدبودار پیشاب ہوتا ہے اور جہاں بھی زخم ہوگا اگر جلد اس میں سے خون رسنا شروع ہو جائے تو ہم نائٹرک ایسڈ کا استعمال کر سکتے ہیں، جیسے کہ ہم انگروئنگ نیل میں نائٹرک ایسڈ کا استعمال کرتے ہیں۔ سلیشیا کو بھی سردی لگتی ہے اور یہ بھی ہیپر سلفر کے بہت قریب ترین دوا ہے اور یہ بھی پردرد ہوتی ہے، درد سے سینسٹیو ٹو ٹچ ہوتی ہے لیکن اس میں جو ریشہ نکلتا ہے اس میں خون نہیں نکلتا اور یہ مریض قبض کا شکار رہتا ہے۔ اور اس کے بعد جو دوا آتی ہے وہ ٹیوکریم ہے۔ ٹیوکریم میں بھی جب انگروئنگ نیل کا سلسلہ شروع ہوتا ہے تو نیل کے ارد گرد زخم بن جاتے ہیں اور درد کرتے ہیں۔ اگر انگروئنگ نیل ہو اور ساتھ پردرد زخم ہو تو لیکن ریشہ نہ ہو تو ہم ٹیوکریم کا استعمال کر کے مریض کو شفا یاب کر سکتے ہیں۔ اسی طریقے سے اگر انگروئنگ نیل کے ساتھ ساتھ جلد کے اوپر دانے بھی نکل آئیں تو اس میں لیکسس بہت اچھا کام کرتی ہے۔ جیسے کہ آپ جانتے ہیں کہ لیکسس کے مریض کو گرمی بہت زیادہ لگتی ہے اور وہ افیکٹڈ ایریا اس کا عام طور پر نیلگوں ہو جاتا ہے اور اسے گرمی میں شدت ہوتی ہے، گرمی میں ایگراویشن ہوتی ہے اور سردی سے سکون ملتا ہے اور یہ عام طور پر جسم کے بائیں طرف زیادہ کام کرتی ہے۔ بائیں طرف سے امراض شروع ہو کر دائیں طرف آئیں یا بائیں طرف ہی رہیں تو لیکسس ایک اچھی دوا ہے۔ یہ درد سے بہت زیادہ پرہیز ہوتا ہے، سینسیٹیو ٹچ ہوتا ہے لیکن اسے گرمی بہت زیادہ لگتی ہے اور اس کی تکلیفیں عام طور پر نیند کی حالت میں، سونے سے پہلے یا نیند سے بیدار ہونے کے بعد اس کی علامات اگر ایگراویٹ کریں
तो आप लेक्सिस का इस्तेमाल करके इनग्रोइंग नेल वाले मरीज़ को आप शफायाब कर सकते हैं। इसके साथ साथ एक और दुआ है जो है सैंगुनेरिया। सैंगुनेरिया भी एक ऐसी दवा है कि जो जिस्म के दाएं तरफ काम करती है। लेक्सिस बाएं तरफ काम करती है, सैंगुनेरिया दाएं तरफ काम करती है। इसमें भी जब इनग्रोइंग नेल शुरू होता है तो साथ साथ जल्द का ऊपर दाने से बन जाते हैं और ये जिस्म के दाएं तरफ ज़्यादा होते हैं। अगर इस किस्म की अलामात हों, मरीज़ का ज़्यादातर बॉडी का हिस्सा राइट साइडेड हो, मुतासर हो, तो हम सैंगुनेरिया देकर मरीज़ को ठीक कर सकते हैं। दोस्तों, इसके अलावा एक दवा है कार्बोवेज। कार्बोवेज भी डॉक्टर हेरिंग ने बहुत ज़्यादा इसकी तारीफ़ की है इनग्रोइंग नेल में। ख़ास तौर पर अगर मरीज़ का जिस्म ठंडा हो, उसे पंखे की ख्वाहिश हो, ठंडे पसीने आए, जिसे पंजाबी में हम तरेली भी कहते हैं, मरीज़ सुस्त हो और अगर इसमें से खून भी निकले तो वो आहिस्ता आहिस्ता रिश्ता है और ये तकरीबन गहरे रंग का होता है। बिल्कुल काला तो नहीं होता, लेकिन गहरे रंग का या बिल्कुल पानी की तरह पतला खून होता है, लेकिन ये मुसलसल रिश्ता रहता है। अगर इस किस्म की तकलीफ़ हो, जैसे कि आप जानते हैं कि कार्बोवेज के मरीज़ की अलामात गैस, पेट की गैस के अखराज की वजह से कम होना शुरू हो जाती है और इसकी जो हवा होती है वो बदबूदार होती है। दोस्तों, अगर इस किस्म का मरीज़ हो तो हम कार्बोवेज देकर भी इनग्रोइंग नेल के मसले को ठीक कर सकते हैं। दोस्तों, ये चंद एक अद्वियात थी और साथ साथ कुछ हदायत थी और लाइफस्टाइल को थोड़ा सा चेंज करने की ज़रूरत है। आप इन बीमारियों से छुटकारा हासिल कर सकते हैं। दोस्तों, इसी के साथ मैं इजाज़त चाहता हूँ। इंशाअल्लाह अगली वीडियो के साथ फिर मुलाकात होगी। अल्लाह हाफिज़, अल्लाह निगहबान।